अगर आप भी चाहते हैं एशिया म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Asia Music. आर्या छोड़ी के गैलू दिल तोड़ी के गैलू कहे गैलू तू हमसे बेवफाई हो। छोड़ी के गैलू दिल तोड़ी के गैलू कहे गैलू तू हमसे बेवफाई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। Asia Music. Asia Music. आर्या कहे के फोटो मोर जरा बतारू जीते जी हम के मुआ बतारू मरला के बाद हो आयम हम याद हो हमरा के काहे तड़े पावतारू कहे के फोटो मोर जरा बतारू जीते जी हम के मुआ बतारू मरला के बाद हो आयम हम याद हो हमरा के काहे तड़े पावतारू रहे विश्वास कहे छोड़ी के साथ नहीं तो के बुला हम पाइबे हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। Asia Music. Asia Music. आर्या राइटर प्रदीप सच कहेले हो कहे के दुख तो सहेले हो। बात न मननी कुछ न जननी खुश रहनी हम पहिले हो। राइटर प्रदीप सच कहेले हो कहे के दुख तो सहेले हो। बात न मननी कुछ न जननी खुश रहनी हम पहिले हो। दीपक बिहारी के दिल के भितरिया दिहलु छुरी चलाई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। तोरा बिना हम जी के करब का जहर पिया के दमुआई हो। recorded by Aradhya Recording Studio, Kaithwalia.